तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर यूट्यूब पर। हो, आज बनत हे करेला अउ भिंडी के भुंजिया। तो कुछ इस तरह से ये देखो संगवारी हो, बहुत ही अच्छा है, देखो मस्त है। अब पता नहीं, अब हल्दी मिर्चा डलाही तब पता चलही। और कुछ और अच्छा से ही पकही, ओकर बाद ही डालहूँ मैं टमाटर, जो कि काट के रख चुके हँव, तेबर हल्दी मिर्ची ला चुके हँव। ये देखो सुबह के टाइम, एती बर हे मरावी जी, जो कि का करे जी, वर्कआउट करिस हे हा, धादर पसीना ले जी। ये देखो संगवारी, सुबह सुबह उठ के वर्कआउट करथे, अइसे लगत हे कि ना, पानी म नहा के आए। ए बाप रे, इतना चुहत हे। सही हो चुहत हे जी, एकदम से वर्कआउट 20%। तो मोर ख्याल से 20 नहीं, एला 100 मिलना चाहिए। पूरा भींग गे हस तैं हा। हाँ, मैं चलत हँव एती बर, ए साइड आटा ला गूँथ डरे हँव। ये देखो, आटा ह संगवारी हो गुथा गे हे। सब्जी ला बनाए के बाद मैं बनाहूँ रोटी। ये देखो, कुछ इस तरह से। भुंजिया बनाने वाला हँव, भुंजिया बनत हे संगवारी हो। अउ काला काला करेला भिंडी के भुंजिया पसंद हे तो कमेंट करके बताना। अउ देखो, मैं दिखत हँव कि नहीं आप मन ला, कमेंट करके बताओ, दिखत हँव संगवारी। कुछ इस तरह से, कुछ इस तरह से। तो संगवारी हो, देखो कुछ इस तरह से भुंजा गे हे करेला अउ भिंडी। अब मैं एमा डालने वाला हूँ टमाटर। तो ये देख सकत हो, ये एमा जात हे। अब डालहूँ हल्दी मिर्ची। तो संगवारी हो, ये देखो हल्दी मिर्ची मसाला नमक सब डला गे हे अउ मस्त पकने वाला हे। अउ मैं बनाहूँ। तो संगवारी हो, मरावी जी तो कर लिस हे मेन नाश्ता, तो मैं भी करत हूँ एकरा नाश्ता संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, आम के अचार, ये ह बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, तो हमन तो एही ला यूज़ करथन। तो ये देखो, मैं चलो खा लेथँव नाश्ता। तो संगवारी हो, आम के अचार अउ करेल अउ भिंडी के भुंजिया में तीनों ला मिक्स करके ही खात हूँ, मतलब कि दोनों सब्जी अउ अचार ला मिक्स करके खात हूँ। तो मोला तो अच्छा लगत हे, तो आप मन भी एक बार ट्राई करहू संगवारी हो। अउ काला काला पसंद हे, कमेंट करके बताहा संगवारी हो। करेल के भुंजिया अउ भिंडी के भुंजिया दोनों, मतलब कि आलू के संग भी अच्छा लगथे संगवारी हो, अउ ना करेल ला करेल के साथ भी बनाबे, मतलब करेलेच करेल, तभी अच्छा लगथे, है ना। तो मरावी जी ओकरा कुछ काम करत रहिसे, तो मैं खात रहे हूँ, तो वही थोड़ा सा ओती ओती देखत रहे हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, बहुत ज़्यादा मात्रा म ना, इतनी ज़्यादा मात्रा म गर्मी हे एती बर। अउ आप मन कती गर्मी हे कि नहीं, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ का कथे, आज तो मोला कपड़ा भी मोड़ना हे, काबर कि अतना, मतलब कि 2-4 दिन के कपड़ा हे संगवारी हो, तेला एक साथ मोला मोड़ना हे। तो चलो मोर ब्लॉग म बने रहो संगवारी हो। अउ जेमन परी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब नहीं करे हो, तेमन जाके मोर ब्लॉग ला सब्सक्राइब कर सकत ह संगवारी हो, मतलब कि ब्लॉग ला नहीं, मोर चैनल ला जाके आप मन सब्सक्राइब कर सकत ह संगवारी। तो ये देखो, दूसरा बार लेके आए हो संगवारी हो। तो कुछ इस तरह से गर्मी के मारे एकदम परेशान हो कि कुछ काम करे के मन नहीं लगत रहिस, लेकिन मैं सोचे चलो फिर भी ब्लॉग आना चाहिए थोड़ा न थोड़ा बहुत बोल के, काबर कि तो संगवारी हो आना बहुत ज़्यादा जरूरी है। अउ आप मन देखो अउ शेयर भी कर दो संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा मात्रा में ना गर्मी है, पर अउ गर्मी के नाम से संगवारी कुछ काम वाम करे के मन नहीं लगत है। और जो मंगलसूत्र पहने हो संगवारी हो, ये देखो एड़ी के, तो ये भी बहुत लाल है ये साइड में, काहे कि पता नहीं मोला सूट भी नहीं करे संगवारी हो, ज़्यादा मतलब कि गर्मी वगैरह होथे ना, तो एकदम खुजलाथे। एक गोल्ड भी, जैसे गोल्ड भी पहने रहे, तो गोल्ड मैं निकाल दी, काबर कि देख ले, मोला भी निकाल दी संगवारी हो। और बस ना उमस वाला गर्मी में ना कुछ पहने वहने का, मतलब कि ये वाला और जे कान के पहने के मन लग, काबर कि बहुत ज़्यादा खुजला के ना एकदम फुंसी वगैरह हो जाथे संगवारी हो। ये वाला जो गर्मी है ना, उष्मा वाला, मन बिल्कुल समझ नहीं आते मोला। तो आप मन देख सकते हो, इतना बड़े गड्डी। और संगवारी हो, ये देखो, मोर पति देव करे प्रेस ओकर कपड़ा ला ले दे के एक ठो करे संगवारी हो, ओहू म जैसे जानिस हे वैसे करे हे, लेकिन फिलहाल ठीक है करे हे, आप मन देख सकत हो। ये देखो, हमारा अभिजीत करे संगवारी हो, फर्स्ट बार अपन कपड़ा ला प्रेस, तो मोला तो खुशी हुई थी कपड़ा प्रेस करे, मतलब ज्ञान करे सीखे। और ये सब कपड़ा ला चलो मैं मोटा और मोर ब्लॉग में आप मन बने रहा संगवारी हो। हाँ संगवारी हो, जो सब्सक्राइब नहीं करे परी श्री ब्लॉग ला, जाके सबसे पहले परी श्री ब्लॉग ला आप मन सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर कर दो संगवारी हो। तो चलो बने रहो मोर ब्लॉग में आप मन। तो ये देखो संगवारी हो, एकरा ना मैं बारी बारी से कपड़ा वगैरह ला मोड़त हव। तो आप मन तो देखत हो संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, मैं सोचत हव कि चलो आज के ब्लॉग ला बस इहें तक ही रखबो, और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ल झन भुला संगवारी हो। और हाँ संगवारी हो, जेमन पहली बार देखत हो, मोर चैनल में आए हो नया भाई बहनी, तेमन जाके सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और साथ साथ बेल आइकन घंटी ला बजा देहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।